उत्तर बंगाल के चाय बागानों में एक बार फिर तेंदुआ हमले ने मासूम जिंदगी छीन ली। केलाबाड़ी टी स्टेट के हुलास लाइन में एक 4 साल का बच्चा अपनी मां की आंखों के सामने तेंदुए का शिकार बन गया। यह कोई पहली घटना नहीं है, लेकिन हर बार की तरह इस बार भी सवालों से ज़्यादा खामोशी मिली है। क्या चाय बागान के मजदूरों के बच्चों की जान की कोई कीमत नहीं है? लेकिन हर बार की तरह इस बार भी सरकार की चुप्पी और तंत्र की असंवेदनशीलता सवाल बनकर खड़ी है। बाल अधिकार अधिनियम 2005 और जे एक्ट 2015 के तहत हर बच्चे की सुरक्षा राज्य की जिम्मेदारी है, लेकिन जब तक बाल अधिकार आयोग स्वतः संज्ञान नहीं लेता, इन इलाकों में न्याय की उम्मीद बेकार है, ऐसा जानकार कहते हैं। सब मैं छुए बैठ रही बाहर तब छुआ मन भूखे होतन के मन के कालो के नून भात तनी तनी खावा, नून भात दो तो कालो नून भात देलो। छुआ मन के खाए बैठ रहन बरंडा में। तब ओकर खाए के बाद दोल बाद मैं भीतर ढुकलो, अंडा मन भी खराब हो जाए फूट के। कहलो अंडा मन के निकलाए के ले, अब चुप आलू मन के निकाल के तियन मन धान पाका बोरो, छुआ मन के भात देबो के कहलो। तो मोर बेटी भी धोआ के ले गेला। धोआल बाद में छुआ देखो तो है, रास्ता में बैठ रहन से मन देखलन कि छुआ के ले गोथ हो सके। घटना तो पहले कर बहुत कुछ होलक भी, बगान में बहुत कुछ के घायल भी करला और ओकर बाद में एखन मोर बेटा के भी ले गेला घर से उठाई के। फॉरेस्ट बर से भी कुछ भी नहीं कह रहने एखन ले भी कोनो। कंपनी बर से? कंपनी बर से भी नहीं। का कहना मैनेजमेंट कर आदमी का कहा? मैनेजर कर आदमी माने कुछ एखन कहे के नहीं सही। खन परमानेंट वर्कर है को निकल मुकेश तक एखन आए के भी कोनो भी नहीं कही है। देखत है जे और भी बाकी के कहल जाए है, फिर भी निकलो किया निकल इतना गोरु छेकरी मतलब मारलाक हैं। तो एखन बता, हाँ, ये कहले पशु गोरु मारलाक निकल पर भी किया निकलन। आज एक छुआ के जान गेलक तो कहले दूसरा कर छुआ के जान जा सकल हैं। तो ई लाइन कर तो छुए में खत्म कर दिया तो कोई डिपार्टमेंट कोनो कारखाने से किया ले। सरकार से का है, पैसा से अथी मन सरकार रखन हैं निकल पैसा, हाँ, पैसा देबे न बस चुपचाप। अरे यदि हानि कोनो खातिर कर दे पहले कहा का जे तो केस बुढ़ा अथी वह मर जा सड़ जा उमर कैद, ये कोनो मतलब होला? पंचायत कर थ्रू से हमीन नहीं कर से पहले कम से कम 2-3 बार वाइल्ड लाइफ के लेके साथ में हमीन कर बानाहाट थाना कर सेकेंड ऑफिसर धरनी सर के लेके भी हमीन यहाँ 3 दफे अवेयरनेस प्रोग्राम भी कर ली। साथ में ये जो हमीन कर फॉरेस्ट लगवा बगान है के फॉरेस्ट से सटल बगान है के हमीन जिला परिषद कर बट से एक तो हमीन कर यहाँ चौपत्ती में जहाँ तक विशेष रूप से अंधकार रहेला उस जगह में सोलर लाइट कर भी व्यवस्था कर रही और हमीन forest range office से भी डिमांड कर रही कि जितना भी हमीन कर गाढ़ा लाइन, बीच लाइन, बांध लाइन है उमन कर जे रास्ता में चलाचल रहेला, विशेष करके बाजार कर दिन में, काहे कि बहुत मानुष आदमी मने शाम के बाजार करके घर वापस जाए ना, हमीन उमन से डिमांड करी कि अगर रास्ता रास्ता में सोलर लाइट कर व्यवस्था रहल से और भी बहुत अच्छा होई, ये आदमी मन कर लागे एक तो सेफ्टी कर भी एक तो साधन बनी। फॉरेस्ट डिपार्टमेंट पर से का करल जा? फॉरेस्ट डिपार्टमेंट पर से देखो कुछ जानवर मन के जे है जे तो फॉरेस्ट के बीच में जे मन रहे जानवर मन के हमने के केकरो बस कर बात ना कि हमने उनके रोके सकते नहीं तो, लेकिन सरकार के तरफ से उके फॉरेस्टे में रहो गांव बट नहीं आवे सकी से चलते, लेकिन कुछ कुछ हमने फॉरेस्ट के कुछ एरिया में कुछ इलेक्ट्रिक अथी माने फेंसिंग मन दे के बा दूसरा कोनो व्यवस्था करके जो भी गवर्नमेंट के तरफ से होला से हमने करे के चेष्टा करीला, लेकिन फॉरेस्ट के जेहेतु कुछ कमी हुई हुई से चलते खाए के तलाश में आज बाघ मने गांव तक पुग जाता है। कंपनसेशन के रूप में क्या कुछ व्यवस्था है? कंपनसेशन के रूप में उनके 5 लाख रुपया उनके अथी पैसा मिली जेतो चेक के माध्यम से मिली। ओकर बाद में एक सब डॉक्यूमेंट्स मन कंप्लीट होए के बाद में एक का रिपोर्ट क्या बोलते हैं पोस्टमार्टम रिपोर्ट वो सब आवे के बाद में, लेकिन उनके घर के आदमी के एक जन के नौकरी मिली, सरकारी नौकरी। Forest department West Bengal 2023 report on human wild life conflict के अनुसार 2021 से लेकर 2024 तक उत्तर बंगाल के जलपाईगुड़ी, अलीपुर और दार्जिलिंग जिलों में कम से कम 12 बच्चों की मौत तेंदुआ जंगली जानवरों के हमलों से हुई है। Tea board of India plantation worker guidelines 2021 के अनुसार plantation labour act 1951। मालिक की जिम्मेदारी कार्यस्थल और श्रमिक बस्ती की सुरक्षा सुनिश्चित करना। National Child Rights Commission NCPCR advisories on forest proximate schools के अनुसार RTE 2009 बच्चों को सुरक्षित वातावरण में शिक्षा का अधिकार। जंगल सटा चाय बागान में स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर्स SOP बच्चों की गतिविधियों वाले क्षेत्र में वाइल्ड लाइफ सर्वे फेंसिंग जागरूकता अभियान अनिवार्य है। यह महज एक घटना नहीं बल्कि एक संरचनात्मक विफलता की कहानी है। समुदाय मांग करते हैं कि फॉरेस्ट डिपार्टमेंट को टी गार्डन बेल्ट में स्थानीय जंगली जानवरों की निगरानी और फेंसिंग की व्यवस्था करनी चाहिए। बाल अधिकार आयोग NCPCR and SCPCR को स्वयं संज्ञान लेकर जांच दल भेजना चाहिए। टी गार्डन ऑनर्स एसोसिएशन को श्रमिक बस्तियों के लिए चाइल्ड सेफ्टी स्थापित करना चाहिए। पंचायती राज संस्थानों में वन व भूमि कर्मदक्ष को बच्चों की सुरक्षा को ग्राम पंचायत से लेकर जिला स्तर तक एजेंडा में लाना चाहिए। अगर आप चाहते हैं कि अगला बच्चा आपका ना हो तो आज ही आवाज़ उठाइए। यह वीडियो साझा करें, अपने स्थानीय प्रतिनिधियों को टैग करें और उत्तर बंगाल के बच्चों के लिए न्याय की मांग करें।